कार्यक्रम होके इतना वायरल हो जाला भाई, यूट्यूब वाला भैया लोग बड़े पंडित जी प्रणाम। देखो महाराज ये बड़ा गर्दा हो जाए के चाहिए। हाँ भाई तोहन लोग ना रह लोग नो तो जो ना के गावे ने क्या बात तू पका पका बोल के वायरल हो जाता है। हाँ जी तोहन लोग बड़ा चढ़ा देते रहो लोग भाई। विशेष संदेश और विधानसभा नमवा के ना दीपू रानावतिया दो के नमवा के नमवा के न जाने रानावतिया दो के नमवा के न जाने रानावतिया दो के नमवा रानावतिया दो के नमवा के न। कैमरामैन बाबा कैमरामैन फोकस करें। दीपू रानावतिया दो के नमवा के न जाने दीपू के न जाने ला दीपू रानावतिया दो के नमवा के न जाने ला दीपू रानावतिया दो के नमवा। दीपू भैया जिंदाबाद, दीपू भैया जिंदाबाद, लालू चाचा जिंदाबाद, तेजस्वी भैया जिंदाबाद, अरुण यादव चाचा जिंदाबाद। वाह वाह आवाज में जान बा। आज हम चाह कि सुन जनता के जान होवे हो एक पिसल के इंसान होवे हो कि हमर दीपू भैया अरे गरीब मन खाती सच हो में भगवान हमर दीपू भैया गरीब मन खाती सच हो में भगवान होवे हो। सुन जनता के जान होवे हो हमर दीपू भैया गरीब मन खाती सच हो में भगवान होवे हो। हमर दीपू भैया गरीब मन खाती सच हो में भगवान होवे हो। जनता के दिल पई तो करेले राज हो देला दुलार इनके सौसे समाज हो। सौसे समाज हर एक समाज यानी सभी जाति बिरादर के जे भी समाज बा। हम ठाकुर बानी यहाँ के भूमिहार बानी वहाँ के यादव जी बानी के पासवान बा मैंने जे भी बा सब बिरादर के। वाह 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 जनता के दिल पई तो करेले राज हो देला दुलार इनके सौसे समाज हो देला दुलार इनके सौसे समाज हो देला दुलार इनके सौसे समाज हो। शेर संदेश के शान होवे हो शेर संदेश के शान हो। वाह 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 बाबा वाह बीच बीच में जरूर खड़ा होता नीनू जोड़ा बाबा बाबा के तो हम तो खड़ा बानी और ही खड़ा होके के मन पर जाता हमारा कि शेर संदेश के शान होवे हो अब पूरा बिहार जनक नाम होवे हो। हमर दीपू भैया गरीब मन खाती सच हो में भगवान होवे। हमर दीपू भैया गरीब मन खाती सच हो में भगवान होवे।
भइल बा मार भइल बा केहू गाना सुनावे लगता दरबार में जाके, लेकिन काहे मिलल टिकट दीपू भैया के बिना कहले? हम जानत नहीं कि टिकट मिली बिना कहले काहे? व्यवहार ऐसन बा, इमेज ऐसन बा, उजा बनावल बा। ऐसे गीतकार लिखले लालू चाचा के हमें सबका से खास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो। लालू चाचा के हमें सबका से खास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो, इनका पे उनका रहेला विश्वास हो। करत सबके कल्याण हवे हो, करत सबके कल्याण हवे हो, कहे विशाल ई महान हवे हो। हमार दीपू भैया अरे गरीबवन खाती सचहू में भगवान हवे। लड़के छाप हाथ हिले लो ना होई, लड़के छाप बजाए के चाहिए। सचहू में भगवान एगो हम गाना गौनी बड़ी वायरल भइल, साहबद में पढ़े एगो आना जिला नमवा के न जानेला। ई ऐसन गाना भइल के ना गावल, खाली नाम जोड़ देवे के बा। साहबद में पढ़े एगो आना जिला नमवा के न दीपू रानावतिया तो के नमवा के न साहबद में पढ़े गो, साहबद में पढ़े गो, आना जिला नमवा के न जाने। साहबद में पढ़े गो, आना जिला नमवा के न जाने। साहबद में पढ़े गो, आना जिला नमवा के। अरे खाली सब केहू जयकारी लगाई। दीपू भैया जिंदाबाद, दीपू भैया जिंदाबाद, तेजस्वी भैया जिंदाबाद, लालू चाचा जिंदाबाद। वाह तो दीपू रानावतिया समझ में आवे के चाहिए, समझ में आवे के चाहिए। ई सभे जानता सीटी काहे मारत रहा यार। ध्यान दे ध्यान दे, ज्यादा कोरस बोला हमें चोट लग जी भाई। हेलो भाई देखा सीटी मत मारे भैया, एगो तो यही तरह बीमार बने जे हमने के औरी बीमार करबा का तू। लगातार प्रोग्राम हो रहल बा, लागेला जहावा साचो अभियो जनता दरबार हो। आहा हा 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 देखिए है ये लालू चाचा के जोड़ा बाबू आज तक जोड़े ना भइल। बहुत कम लोग के लोग कॉपी करेला, ठीक कहत रहे आ उनकर कॉपी तो पूरा वर्ल्ड करेला। ई बिहार के नेता ना हवे,
पूरा वर्ल्ड के नेता हमें, वर्ल्ड फेमस। कौन नहीं जानत है, कभी संकट मोचन नाम अतिहारो। पूरे विश्व में लालू प्रसाद यादव जी को जाना जाता है, पहचाना जाता है एक अच्छे नेता के तौर पे, एक अच्छे व्यवहार के बल पे। लागेला जहां साचो अभियो जनता दरबार हो, जनता से मिलेला इनके भरपूर प्यार दुलार, भरपूर प्यार दुलार हो, भरपूर प्यार दुलार हो। लागेला अभियो जनता से, लागेला जहां साचो अभियो जनता दरबार हो, जनता से मिलेला भरपूर प्यार दुलार हो, भरपूर प्यार दुलार हो, भरपूर प्यार दुलार हो, भरपूर प्यार दुलार हो। बड़ुए विशेष संदेश, बड़ुए विशेष यह डंडा गोलू धैले रहला हवन, उनको में एगो डाल दो झंडा ब्यास खाली बात झंडा तनी लहरावे के बाद तनी खाड़ो के झंडा लहरावे के बाद खड़ा हो जा लहरा दो। कैमरामैन फोकस करे एकदम जरूरी बा। हर एक समाज जुटल बई जा आज, तो हर एक समाज को लहराना चाहिए आज। बड़ुए विशेष संदेश, बड़ुए विशेष संदेश, विधानसभा नमवा के ना जाने ऐसे लहरावा जोश में एकदम। तनी रहुओ धली तो तनी खाड़ो के बैठ के ना खाड़ो के एकदम। रहुआ मंच के भावी प्रत्याशी बानी। हाँ जी, ये मंच के सबसे भावी प्रत्याशी है के बानी। अब ई गाना के बाद ये के सुने के बाद का हो बड़ुए विशेष संदेश। कैमरा तो तहन लग जो ना खैले बानो लाइव करते जाइए आप। हाँ आज एगो हमरे में कोरस बोले वाला बाड़े, एगो गोलू राजा में कोरस बोले वाला बा। ये दूगो भाई बाड़न सो ना जवाब नहीं किया, हमनी के आवाज लग जाता, लेकिन खानवा ये खातर सो खानवा हमू ये खातर, लेकिन एकनी के आवाज लगबे ना करेला। हमनी से दुगुना आवाज में बोललन तो बाबर दे खावे के बा कुर्सी ही हवे हो। ए भाई हमके तो जितना ही परिवार में प्यार मिलल बा, सहयोग मिलल बा, आशीर्वाद मिलल बा,